सुहना साईं सीने लावी अर्ज लाचार दा सुन त सही। मोहब्बत तेरी चा मातम लाया दर्द नादार दा सुन त सही। दर्दां वालियां दाहां दिलबर सूर बीमार दा सुन त सही। डितोई दिलकू दाग जुदाई वाला अर्ज आजार दा सुन त सही। हिक वार सजन घर घार मिले की तुम अर्ज हजार सुन त सही। हिक वार सजन घर घार मिले की तुम अर्ज हजार सुन त सही। जानन चंद दरवेश दा दिलबर जानन चंद दरवेश दा दिलबर अर्ज बेकार दा सुन त सही। दिलदार मेरी दिल ठग गया करे ठाह ठगी दा जल्दी। तीर मारे अक्सीर वाला लंघ पार पिया है जल्दी। धक दे नाल धबक पयो से किर डह पयस मैं जल्दी। भज डुक आए मिट माइट मथों कर गाल असां नाल जल्दी। कर हाल सारा की हकाल थिया केर मार गया तैकू जल्दी। मैं को धक सजन दे जख्म कीता किवें गाल करा मैं जल्दी। नाल सजन दे ना हथियार हुआ ना लश्कर हुआ सोने नेण चात्यांस जल्दी। चारई बाजू मेरिया दूर दूर की तस सिर धार की तस धड़ जल्दी। जहदे नाज नंगी जहदी जुल्फ जंगी उहें दा घुमण रंगी दिलड़ी वंगी मेरी जल्दी। सारा जंगल घुमा मैं तां जबल गोला वोड़े यार लहां मैं जल्दी। रात्यां ॾींहां लोरी होयम जहदी झोरी जिंद जान घोरी गया यार जोरी मैं कनू जल्दी। खफा को न करो बचन को न थीसी मेरे रग रग सारी जल्दी। मेरी रग रग सारी जल्दी। मेरे यार बिना मैं को न सुझे जेको मर्ज सुञाणे जल्दी। यार दे फिराक विच जानन चन मर वन यार दे फिराक विच जानन चन मर वन मेरा खून बख्शा वेस जल्दी। दिल रुबा ते ओच तो मुंहिंजी नज़र पइजी वई। दिल दुखियल दाहूं कयूं जो बेख़ता फुरजी वई। दक दको दिल में थियो दीदार में धकजी पई। चन जानन चढ़ी रुख बाज जे चन जानन चढ़ी रुख बाज जे ही बुलबुली झपजी वई। मुंहिंजूं अखियूं सुहिणल जी अखड़िन सां लॻियूं त दिल में थड़ थड़ थी वई। फौज जंगी थी तुफंगी चुप में चढ़ चढ़ थी वई। तीर अंदाज़ी ताब मऊं थी घाव गड़ गड़ थी वई। पोइ आशिकन जे वात मऊं ही रीह रड़ रड़ थी वई। सोज़ तो सीने खे साड़े बिरह भड़ भड़ थी वई। नेण नाजुक जा छुटा बई कोह कड़कड़ थी वई। पोइ चन जानन दिल मुंहिंजी ईअं हथी की हड़ हड़ थी वई। चयम महबूब पंहिंजे खे
मिलण वारी अथई या न। चयाई छो खपाई थो इज़त प्यारी अथई या न। चयम छो थो ॾेई दड़का कुर्बदारी अथई या न। चयई माठ कर मोगा बचण वारी अथई या न। चयम तां देर छो कई अथई हण कटारी अथई या न। चयाई गोड़ ॾेई गमज़ो शर्मसारी अथई या न। चयम बेवसाई जानण चन हयादारी अथई या न। चयम महबूब पंहिंजे खे करे नांगो नचायो अथई। चयाई ही वरी कहिड़ो वठी झगड़ो मचायो अथई। चयम तोखे ख़बर नाहे पतंग वांगुर पचायो अथई। चयाई नींहं लाइण सां वठी मातम मचायो अथई। चयम हाजत मुंहिंजी नाहे बिरह बारी बछायो अथई। चयाई कर सांत जानण चन मूं तोखे रंग में रचायो अथई। हिकु सजण अॻेई सुहिणो ॿियो वेतर करे सिंगार। मर्ग मूं महबूब जो जीअं शमअ आहे शुआदार। ख़ाल गुल खाॾी मथऊं ख़ाल गुल खाॾीअ मथऊं जीअं माह तारनि में मोचार। लब मथां लाल जे अजब दंदनि जी आ धार। जॾहिं नेण थो नरगिस खणे तॾहिं धड़ सिसी खां थिए थो धार। सैफ़ ख़त ऐं मुश्क बीनी तंहिंजी कयां कहिड़ी पचार। सैफ़ ख़त ऐं मुश्क बीनी तंहिंजी कयां कहिड़ी पचार। जॾहिं ज़ुल्फ़ थो सुंबल सिंगारे जॾहिं ज़ुल्फ़ थो सुंबल सिंगारे ककर कारो शर्मसार। क्यास जानण चन ते कर क्यास जानण चन ते कर मुफ़्त मजनू खे न मार। मुंहिंजो सजण सिंगार जी आयो नाज़ सां नाज़ुक बदन। सोन जवाहिर जूं हसियूं सुहिणल संदे सीने सुहन। दंदान मोतिन जां बरन था दिलरुबा जे मंझ दहन। वई शमओ सारी छपी महबूब मुर्कियो थियो चमन। गुफ्तार सुहिणे यार जी गोया कयो गोहर सहन। लाल लालाई लबन जी खे ॾिसी प्याहिन छपी। लाल था जेके ॿुझन से लाल था हिन खे चवन। दिलरुबा वयो बाग़ में माहे लका मुंहिंजो सनम। गुल गुलाबन जा ॾिसी महबूब मुंहिंजे जे गलन। सभु सजण जे साम्हूं से न्याज़ सां प्या था निमन। नरगिस चंबेली नाज़ सां चहचे चमन में थे कई। जलवो जानिब जो ॾिसी सूरज प्या सख़्तियूं सहन। कैद काकुल में थिया कई लाडला लड़किया पवन। सुंबुल भनी भोरा कया कूंद था कड़किया पवन। नाज़ सां अखड़ियूं खणी थो जाने मन मूं ॾे ॾिसे। थे थो जिगर मां खून जारी जीअं कासाई पहिरू कुहन। वई लगी जाना जी मूंखे तेज़ मां तिरछी नज़र। वई लगी जाना जी मूंखे तेज़ मां तिरछी नज़र। चन जानण तूं बि हिकिड़ो चन जानण तूं बि हिकिड़ो सूर था केई सहन। ही ताबा सुहिणल जी अखड़िन जो
ही ताबा सुहिणल जी अखड़िन जो न भांइज सिया। व्योहणी हलंदे मुखे सो नोक नेड़न जिया। ओचितो अखिणियूं खयईं ठह ठह ठकावन थी वया। ओचितो अखियूं खयईं ठह ठह ठकावन थी वया। रैफलूं सुहिणल जी अखड़िन में भायां संगीना। ककर तीरन जो वसी पियो जीअं सावण मींहुं। थो असीलन खे आज़ारे अहिड़ो नादिर नींहुं। चन जानण जिन लगी तिन खे ख़बर नींहुं अहिड़ो शींहुं।